ख़बर शामिल कंदासीं। दादूमा जिथे उमेर बाब चांडियो जे 3 घर भातियुनि जे क़त्ल केस में अहम अॻुभराई थी आहे। केस जे मुशीरनि बयान मुकमल करे छॾिया आहिनि। अदालत तपेदार ऐं जांच ऑफिसर खे बयान लाइ तलब करे वरितो आहे। 17 मई ताईं ॿुधणी मुलतवी कई वई आहे। ख़बर पहुचायूं पिया। दादूमा जिथे उमेर बाब चांडियो जे 3 घर भातियुनि जे क़त्ल केस में अहम अॻुभराई थी आहे। केस जे मुशीरनि जा बयान मुकमल थी विया आहिनि। दादूमा ख़बर ते पहुचाए पिया। अदालत तपेदार ऐं जांच ऑफिसर खे बयान लाइ तलब करे वरितो आहे। 17 मई ताईं ॿुधणी मुलतवी कई वई आहे। ख़बर ते पहुचे पिया। दादूमा उमेर बाब चांडियो जे 3 घर भातियुनि जे क़त्ल केस में अहम अॻुभराई थी आहे। इन हवाले सां वधीक तफ़सील मालूम कंदासीं। निज़ाम शेख असांखे जॉइन कयो आहे। निज़ाम, छा तफ़सील आहिनि आगाह कजो हिन अहम केस बाबति? जी बिल्कुल, उमेर बाब जे 3 घर भातियुनि जे क़त्ल केस जी अॼु ॿुधणी थी, जंहिंमें मुशीर जा बयान कलमबंद कया विया, उहे मुकमिल कया विया आहिनि। इहा अॻुभराई साम्हूं आई आहे। अदालत ईंदड़ ॿुधणी 17 मई ताईं मुलतवी कंदे तपेदार ऐं जांच ऑफिसर खे बयान लाइ तलब करे वरितो आहे। अॼु केस जी ॿुधणीअ में अॻूणो MPA बुरहान खान चांडियो ऐं फिरियादी परवेज़ चांडियो ऐं जवाबदार जेके ॿिया ॼाणायल आहिनि उहे अदालत में पेश थिया, जॾहिं त अॻूणो MPA सरदार खान चांडियो परॾे हुजण जे करे उनजी दरख़्वास्त वकील पारां ॾिनी वई ऐं उमेर बाब पाण बि मौजूदु न हुई अदालत में। अॼु केस जी ॿुधणी जे हवाले सां सिक्योरिटी हवाले सां हिफ़ाज़ती उपाउ सख़्तु कया विया हुआ। जवाबदार धुर जे वकील पारां केस जे मुशीर वक़्त खां आॾी पुछा जो मुकमिल करण ते जज पारां अदालत जेका आहे ईंदड़ ॿुधणी मुलतवी करण खां पोइ तपेदार ऐं जांच ऑफिसर खे बि तलब कयो आहे ऐं केस जी अहम अॻुभराई आस्ते आस्ते थी रही आहे। अॼु जेका आहे जेका केस जी ॿुधणी थी उहा 3 कलाकनि ताईं जारी रही, जंहिंमें बयान थिया ऐं आॾी पुछा पिणु कई वई। जी, वॾी महिरबानी निज़ाम शेख तफ़सील ॾियण जे लाइ।